मो भगवदे वीरहनुमदे पीताम्बरधराय कर्णकुण्डलाद्य भरणकृदाभूषणाय वनमालाविभूषिताय कनकयज्ञो भविदिने कौवीनकडिसूत्रविराजिताय श्रीरामचन्द्रमनोभिलाषिदाय लिङ्गादहनकारणाय गणकुलगिरिवज्रदण्डाय अक्षकुमारप्राणहरणाय ॐ यं ॐ भगवते रामदूताय स्वाहा ॐ नमो भगवते वीरहनुमदे पीताम्बरधराय कर्णकुण्डलाद्य भरणकृदाभूषणाय वनमालाविभूषिताय कनकयज्ञो भविदिने कौबीनकडिसूत्रविराजिताय श्रीरामचन्द्रमनोभिलाषिदाय लङ्गादहनकारणाय गणकुलगिरिवज्रदण्डाय अक्षकुमारप्राणहरणाय ॐ यं ॐ भगवते रामदूताय स्वाहा ॐ नमो भगवते वीरहनुमदे पीताम्बरधराय कर्णकुण्डलाद्य वरणकृदाभूषणाय वनमालाविभूषिताय कनकयज्ञो भविदिने कौवीनकडिसूत्रविराजिताय श्रीरामचन्द्रमनोभिलाषिदाय लङ्गादहनकारणाय गनकुलगिरिवज्रदण्डाय अक्षकुमारप्राणहरणाय ॐ यं ॐ भगवते रामदूताय स्वाहा ॐ नमो भगवते वीरहनुमदे ाम्बरधराय कर्णकुण्डलाद्य भरणकृदाभूषणाय वनमालाविभूषिताय कनकयज्ञो भविदिने कौवीनकडिसूत्रविराजिताय श्रीरामचन्द्रमनोभिलाषिदाय लङ्गादहनकारणाय घनकुलगिरिवज्रदण्डाय अक्षकुमारप्राणहरणाय ॐ यं ॐ भगवते रामदूताय स्वाहा ॐ नमो भगवते वीरहनुमदे पीताम्बरधराय कर्णकुण्डलाद्य भरणकृदाभूषणाय वनमालाविभूषिताय कनकयज्ञो भविदिने कौवीनकडिसूत्रविराजिताय श्रीरामचन्द्रमनोभिलाषिदाय लङ्गादहनकारणाय गनकुलगिरिवज्रदण्डाय अक्षकुमारप्राणहरणाय ॐ यं ॐ भगवते रामदूताय स्वाहा ॐ नमो भगवते वीरहनुमदे पीताम्बरधराय कर्णकुण्डलाद्य भरणकृदाभूषणाय वनमालाविभूषिताय कनकयज्ञो भविदिने कौवीनकडिसूत्रविराजिताय श्रीरामचन्द्रमनोभिलाषिदाय लङ्गादहनकारणाय गनकुलगिरिवज्रदण्डाय अक्षकुमारप्राणहरणाय ॐ यं ॐ भगवते रामदूताय स्वाहा ॐ नमो भगवते वीरहनुमदे पीताम्बरधराय कर्णकुण्डलाद्य वरणकृदाभूषणाय वनमालाविभूषिताय कनकयज्ञो भविदिने कौवीनकडिसूत्रविराजिताय श्रीरामचन्द्रमनोभिलाषिदाय लङ्गादहनकारणाय गनकुलगिरिवज्रदण्डाय अक्षकुमारप्राणहरणाय ॐ यं ॐ भगवते रामदुदाय स्वाहा